एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। तोहरा के कैसे भुलाई, भूलेला पवन दवा खाई, उतरेला सूरत नजर से, वैध कवनो डॉक्टर के देखाई, तोहरा के कैसे भुलाई, भूलेला पवन दवा खाई, उतरेला सूरत नजर से, वैध कवनो डॉक्टर के देखाई। नस नस में बसल बारू पान के पारा नहवा याद तोर लेके जाई जानवा रे गोरी, तोरा बिना लागे ना मनवा। याद तोर लेके जाई जानवा रे गोरी, तोरा बिना लागे ना मनवा। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। लेके जाई जानवा डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। भूल के तो खूबे चाही तब ना भुलाई, मनवा करे भूले खातिर फांसी झूल जाई। भूल के तो खूबे चाही तब ना भुलाई, मनवा करे भूले खातिर फांसी झूल जाई। काम करतई कोना सोई जहरावा याद तोर लेके जाई जानवा रे गोरी, तोरा बिना लागे ना मनवा। याद तोर लेके जाई जानवा रे गोरी, तोरा बिना लागे ना मनवा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। लेके जाई जानवा डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। राहुल राजधानी के गइलो भुला के, करो पिकार हमें साला सुला के। राहुल राजधानी के गइलो भुला के, करो पिकार हमें साला सुला के। राइटर सन जय मरी तारे करनवा याद तोर लेके जाई जानवा रे गोरी, तोरा बिना लागे ना मनवा। याद तोर लेके जाई जानवा रे गोरी, तोरा बिना लागे ना मनवा। स्टूडियो रोशनपुर सपहा।